रागन में सोरठ बड़ी और रागन में है जी सोरठ बड़ी, तो भोजन में बड़ी खीर। अरे नाम बड़ो रघुनाथी रो हरी। अरे सिनान बड़ो गंगा तीर, सिनान बड़ो गंगा तीर। ओ जी किण विधि अरे मने राखे ना राम, अरे मैं किण विधि ओ जी राखे मने राम, अरे मैं काई जाणू किण विधि राखेलो राम, काई जाणू किण विधि राखेलो राम। ए किण विधि राखेलो राम, ए ओ, ए किण विधि राखेलो राम, अरे मैं काई जाणू किण विधि राखेलो राम, मैं काई जाणू किण विधि राखेलो राम। एक डाली पर पंछी बैठा रे, एक डाल माथे पंछी बैठा रे। अरे लेता लेता हरि जी रो नाम, ओ, ओ, लेता लेता राम जी रो नाम, अरे मैं काई जाणू किण विधि राखेलो राम, मैं काई जाणू किण विधि राखेलो राम। ए नीचे जाऊं तो पापी, नीचे जाऊं तो पापी पारधी मारे रे। नीचे जाऊं तो पापी पारधी मारे रे। हे ऊपरी बमे सियोण, ओ, हे, हे, ऊपरी बमे सियोण रे, मैं काई जाणू किण विधि राखेलो राम रे, मैं काई जाणू किण विधि राखेलो राम। ओ काई जाणू किण विधि राखेलो राम, ओ मैं काई जाणू किण विधि राखे राम। ए पापी पारधी ने विषे डसियो रे। ए पापी पारधी ने विषे डसियो रे। मीराबाई गावे प्रभु। मीराबाई गावे प्रभु गिरधरी रो गुण रे। मीराबाई गावे गिरधरी रो गुण रे। पंछीड़ा रे होयो है आराम। ओ हो, ओ हो, ए पंछीड़ा रे होयो है आराम रे, मैं काई जाणूं किण विधि राखे गो राम, मैं काई जाणूं किण विधि राखे गो राम। किण विधि, किण विधि राखेलो राम, ओ किण विधि राखेलो राम, ए मैं काई जाणूं किण विधि राखेलो राम। बोल मीरा के श्याम की। अरे मैं काई जाणूं किस विध राखेलो भगवान, किण हिसाब राखी काई, क्योंकि एक उड़ण वालो पपैयो, परमात्मा री भक्ति जिण करी है, उणने राम जी आवे ही आवे, आ एकदम फाइनल बात है। आकाश में उड़तो एक शिकरे पीछो कर लियो उण पपैये रो, पपैयो देख रे मौत आ गई, इणमें कोई दो ही राय नहीं है। उण शिकरे रो वार हूं बचणे वास्ते वो एक पीपल, एक what वृक्ष रो सारो लियो, एक पेड़ रो सारो लेने एक डाली रे कने सापड़न बैठ गो। अब वो पपैयो बैठो रियो, बैठो रियो, जिते बैठो बैठो खुद तो उठे बैठो जो शिकरो जेड़ तक ऊपर भंवतो रियो के भाई वो उड़न आए जणे इण माथे वार करूं। पर उठे बैठो जिते एक शिकारी री नजर पड़ गई उण पपैये रे माथे। अब शिकारी संधान बणायो बाण रो सीधो और सीधो उण पपैये रे माथे। अब बैठो रहे तो शिकारी मार दे और उड़े तो ऊपर शिकरो मार दे, दोनों जगह मौत। जद बैठो बैठो पक्षी पपैयो प्रार्थना करी, हे परमात्मा, मैं जाणियो तू 1000 हाथ रो धणी है, 1000 आंखियों रो धणी है, और तू अगर आज म्हारी रक्षा करे तो मैं जाणूं परमात्मा तू है इण संसार में, हर जीव री रक्षा करे। केवे के एक पेड़ दो पक्षी बैठा, राम जी रो नाम लेवता, और जिण टेम रे में भक्ति करने वास्ते कोई जूण में भी भक्ति कर सके। हाँ, लेता वे हरि जी रो नाम, मैं काई जाणूं किस विध राखेलो भगवान। ऊपर उड़ूं तो पापी, वो ऊपर पार थी, नीचे बैठो रहूं तो पार थी मारे। अरे ऊपर भंव रह्यो सिंहण, आकाश रे में शिकरो घूम रियो है, मने मार दे। उण टेम में भगवान री केड़ी लीला हुई, एक सांप रो रूप धारण करियो है और जिण जगह माथे वो शिकारी खड़ो, उणी जगह रे माथे भगवान एक सांप रो रूप धारण कर अचानक पग रे डाछो वरियो। ज्यों ही पग ने हांप खायो और वो जिको तीर रो संधान बणियोड़ो, जिको जान ऊपर शिकरे रे गाबड़ में लागो। वो पपैयो उठे रे उठे बैठो, उण हागी तीर हूं अठे उबे उबे ने तो भगवान के उण शिकारी ने मार दियो और ऊपर उण बाण हूं उण शिकरे ने खत्म कर दियो। अने पपैयो के रे, मूं तो अठे ज बैठो। वास्तव में परमात्मा अगर विश्वास वे तो रक्षा जरूर करे। जणे केवे कि पापी पारधी ने विषे डसियो और शिखरे रे लागो है बाण। अरे मैं काई जाणूं किस विध राखे मने भगवान। मीराबाई के प्रभु गिरधर नागर, उठे पंछीड़ा रे होयो है आराम। अरे मैं काई जाणूं किस विध राखेलो भगवान। तो भगवान तो हरेक री रक्षा करिया करे, पर रक्षा करने वास्ते परमात्मा री प्रीत करनी बहुत जरूरी है। प्रीत करी वांरो बेड़ो पार होयो है। तो महात्मा केवे कि प्रीत करे, परमात्मा हूं प्रेम करे, वो जीव इण संसार में आज तक है कि अमर होयो है। और एक प्रत्यक्ष है, संत महात्मा कह्यो भी है कि साईं बैर नहीं कीजिए गुरु पंडित कवि यार, बेटा वनिता पमरिया यज्ञ करावणहार। इण संसार में आया किणूं वैर नहीं करणो। अने इण 13 जणा हूं तो कदे करणो ही कोनी। ए 13 जणा कुण है? साईं बैर नहीं कीजिए गुरु पंडित कवि यार, चार तो ए होगा। बेटा, वनिता, पंवरिया यज्ञ करावण हार, ए चार ए होगा। बेटो, वनिता लुगाई, पंवरिया मूरख अने यज्ञ करावण वाळो एक ब्राह्मण देवता, बांऊं कदी बैर नी करणो। यज्ञ करावण हार मंत्री राजा का जो होई, एक राजा रे मंत्री हूं वैर नी करणो, या कोई नेता वे, या कोई अफसर वे, उणो असिस्टेंट वे, उणूं कदी वैर नी करणो। बेटा, वनिता, पंवरिया यज्ञ करावण हार, यज्ञ करावण हार मंत्री राजा का जो होई, विप्र पड़ोसी वेद, एक विप्र, एक पड़ोसी अन एक वैद्य, दवा देवण आळे, उणूं कदी वैर नी करणो। विप्र पड़ोसी वेद आपके तपे रसोई, एक रसोईयो जिको कंदोई विया करे, उणूं कदी वैर नी करणो। जण कई पूछ्यो है, वो कंदोई हूं वैर करे जण कऊं वेव? के सब्जी मिर्चां हली नोक दे। के सब्जी मिर्चां हली नोक दे तो खाईजे कोनी। के कई मिर्चां हली नोके, भळे कीं थने ठा वे तो को कनी, के पुड़ियों हली बाळ देवे। अरे कऊं पुड़ियों बाळे बैरी, अगर गरम मसाले और कहन ऊंदरों वाळी दवा भुरकान परा गया तो हैंगो न होण दे, 1 मिनट लगावे। तो केवे वांऊं बैर नहीं करणो। हाँ, आपके तपे रसोई। गिरधर कह कविराय युगन ते चली आई, युगों युगों चलती आई, इन तेरे से रहो हंसी बनी बनी के ताई, इन तेरे सूं हंसता रहवणो, क्योंकि ब्राह्मण हूं बैर करियो जिको आज तक संसार में इतिहास गवाह है, जिको ब्राह्मण आपरे कर्म कांड माथे, आपरी चाल माथे सही है, ढंगू है, तो उण ब्राह्मण हूं बैर करियो तो इतिहास गवाह है कि वो जिको बैर करणियो उणो पूरो रो पूरो वंश नष्ट कर दे। ब्राह्मण से वैर कर बलि पाताल चलियो, ब्राह्मण 60,000 को मारियो, हाँ, ब्राह्मण शोक समुंदर कियो, ब्राह्मण यादु वंश को उजाड़ियो। हाँ, ब्राह्मण लात धरी हरि उर ऊपर, अरे ब्राह्मण क्षत्रिय को मारियो, ब्राह्मण से बैर मति करो, ब्राह्मण से तो परमेश्वर ही हारियो।